आज एक बहुत बड़ा फैसला ले बर आप सबों के बीच में आए हूँ मैं, हाँ, कि मैं ये छत्तीसगढ़ी इंडस्ट्री छोड़ना चाहत हूँ। ये अपन दिल से लेत हूँ फैसला, बहुत सोच समझ के लेत हूँ। बहुत बड़े बात हरे मोर बर कि अपन मन से इंडस्ट्री में आए हूँ और मैं अपन मन से जाना चाहत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर चैनल में संगवारी हो। तो आप मन हा अभी एक जो वीडियो निकले हे संगवारी हो, अमलेश भैया जी के, जो हमर भैरा काका रिहिस हे पहली और अब भी है संगवारी हो, ओकर एक वीडियो वायरल होत हे संगवारी हो कि भैया का बोलत हे। मैं आप मन ला छोटे से वीडियो क्लिप करके आप मन ला दिखलाहूँ संगवारी। अभी पोस्टर वार चलत रहिस ना, ओमे पोस्टर मैं नहीं चिपका हूँ सर, माफी चाहूँ ओकर बर कि पोस्टर चिपकात हे करके। एक ठोक अइसने होथे, लगातार फिल्म आए के कारण ओकर ऊपर, ओकर ऊपर चिपकात रहिस हे, तेकर सेती ये सब झेलना पड़त हे। और अगर फिल्म गैप गैप में आतिस तो फिर अइसने नहीं होतिस। तेकरे बर तो बोलत रहे हूँ कि इंडस्ट्री वाला मन ला सोचना चाहिए थोड़ा गैप गैप में फिल्म आए करके। तो बस माफी चाहूँ सर, और मोर चुप्पी ले बहुत झन ह गलत करत हे करके बोलत रहिन हे, तो मैं गलत नहीं हूँ सर, तभी मैं सुकून से रहना चाहत हूँ, मैं माफ करो। Thank you. अउ का गोठियाव रे तुम मन सन? बस मैं बना रहा हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन बहुत जल्द ब्रेक के बाद का टीवी न्यूज में। भैरा काका निपोरत तो रह सकते से भिड़ू भाई साहब से साथ में फिर मुलाकात करूँ, ठीक है? बाय बाय, लव you. कि भैया क्यों you picture के जो लाइन है ओला छोड़ना चाहत हे, जो छत्तीसगढ़ी पिक्चर है ओला भैया बोलत हे अपन मुंह जुबानी से कि मैं नहीं बना सकूं पिक्चर, अब मैं हा फिल्म लाइन से मैं यहाँ से जाना चाहत हूँ, मैं खुद अपन मन से आ हूँ, खुद अपन मन से ही जात हूँ करके। भैया ऐसे क्यों बोलत हे? क्यों इतना परेशान है भैया? का बात हो गए है, का चीज हो गए है, का बोले है, कुछ समझ नहीं आत है भैया। एकदम ओकर मन उदास हो गए है। जो अमलेश भैया है ओकर मन इतना उदास हो गए है, ऐसे वीडियो बना के डाले है, मैं तो देख के हैरान ही हो गई हूँ संगवारी हो कि मैं ये सोच नहीं सकत रहे हूँ कि भैया जी ये सब बोलही, ये सब सोचही नहीं सकत रहे संगवारी हो कि अमलेश भैया जो ये जो वीडियो पोस्ट करे है आज, अभी करे है संगवारी हो वीडियो पोस्ट, और वो वीडियो बहुत लोगन तक पहुंच चुके है। मैं तो अभी लेट से बतलात हूँ भैया के बारे में कि भैया ला इसे नहीं बोलना रहिस ना, इसे करना नहीं रहिस, लेकिन ओकर भी कुछ मजबूरी है संगवारी हो कि भैया एकदम ओकर दिल है ना बहुत दुख गे है, बहुत परेशान है भैया हा, का चीज हो गए है, क्यों मैसेज ऐसे लोगन मन गंदा गंदा नाम से ओला जोड़े जात हे। जो फिल्म लाइन में गे हे वो अपन नाम कमा है, पहले टिकटॉक में वो वीडियो बनात रहिस, इतना अच्छा वीडियो बनात रहिस हे भैया के वीडियो कॉमेडी हमन ला बहुत अच्छा लगत रहिस हे, हंसत रहे हमन एकदम ओकर वीडियो ला देख के। हमन हा जब वीडियो सामने में आए तो देखी बगैर हमन ऊपर स्किप नहीं करत रहे संगवारी हो। भैया के वीडियो इतना अच्छा रहिस हे, टिकटॉक से दौड़ के फिर ओकर बाद इंस्टाग्राम में वो फेमस होइस हे। भैया के लगातार इतना अच्छा अच्छा वीडियो वायरल होवत गिस हे। इंस्टाग्राम से भैया यूट्यूब में डालना स्टार्ट करिस हे, यूट्यूब से डालना स्टार्ट करिस हे, फिर ओकर बाद वो हा फिल्म के लाइन में गिस हे संगवारी हो। तो भैया इतना बड़े फैसला ले हे, इतना बड़े कदम उठा दे हे कि का बात होगे पता नहीं, मैं तो उतना नहीं जानों संगवारी हो, लेकिन भैया पिक्चर छोड़ के, मतलब छत्तीसगढ़ी जो मूवी है, पिक्चर है, ओला वो नहीं बनाना चाहत हे। अपन खुद मन से आ हे और खुद अपन मन से जाना चाहत हे भैया। अगर संगवारी हो, ऐसे कोई जो टिकटॉक के दौर से, इंस्टाग्राम के दौर से, यूट्यूब के दौर से इतना अच्छा ऊपर चघ गे रिहिस भैया हा। चल, भैया तो खुद कहाथे स्वयं, अगर मैं हीरो वीरो नो हूँ करके, लेकिन एक लड़का या लड़की के हो कोई सपना रहिथे संगवारी हो, सपना रहिथे कि मैं भी काश हीरो बनते, हीरोइन बनते, वो बात नहीं है। और आदमी हर चीज पैसा कमाए के लिए नहीं करे, पैसा कमाए के लिए बिल्कुल नहीं करे संगवारी हो। एक सपना होथे कि मैं अपन माँ बाप के नाम ला रोशन करूं, ऊंचा करूं मैं अपन माँ बाप के नाम ला, ताकि बोले कि फलाना के बेटा अच्छा काम करत हे, फलानी के बेटी अच्छा काम करत हे। सब नाम कमाना चाहत हे संगवारी हो। वैसे ही उसी तरह से भैया टिकटॉक के दौर से लेके पूरा इंस्टाग्राम से दौर से लेके यूट्यूब के दौर से लेके वो पूरा आगे बढ़िस हे पिक्चर के लाइन में। जो छत्तीसगढ़ी पिक्चर हे भैया खुद स्वयं बनाइस हे, इतना सारा पिक्चर में ओकर हिट भी होइस हे। अउ भैया खुद कहत हे कि पोस्टर वाले बात तो ओकर गलती नहीं रहिस हे अमलेश भैया के, पोस्टर जो लगा हे ओकर गलती रहिस हे, जो पोस्टर लगाने वाले की गलती। अउ ऐसे अक्सर होथे भाई, जो पिक्चर आगे पीछे आथे ना, तो एक के ऊपर एक पोस्टर लगा देथे। कभी कभी होथे ऐसे पिक्चर में, जो पिक्चर के लाइन में रहिथे, ओमन ह समझथे संगवारी हो। ऐसे नॉर्मल आदमी मन ह तो कुछ भी बोल देथे कि अमलेश भैया ऐसे बोलत हे, वैसे बोलत हे, क्योंकि वो भैया की गलती हीच नहीं रहिस हे। तो सब ओला कमेंट करत हे, मैसेज करत हे, तो गलत गलत कमेंट करके आदमी ला दुखी होथे, तकलीफ होथे। ऐसे नहीं बोलना चाहिए रहिस हे कि इतना सारा मैसेज करत हे, नाम किसी के साथ किसी के जोड़े जात हे। ऐसे लोगन ला नहीं करना रहिस हे, सोच समझ के ही बोले। जो चीज के बारे में अगर ते जानत हस तो बोल संगवारी हो, ऐसे टाइप के, है ना। लेकिन पता नहीं अमलेश भैया ला ऐसे का चीज होइस हे, तो इतना बड़े फैसला ले ल पड़ गे। और पोस्टर लगाने वाले की गलती, मैं भी ये बात ला देखे हूँ मोबाइल में, जब न्यूज आइस हे तो, कि पोस्टर के ऊपर पोस्टर लगे हे ऐसे करके। डोली लेके आजा, डोली लेके आजा मूवी अभी हिट होए संगवारी हो, लेकिन वो चलत हे, चल ठीक है। पोस्टर लगे हे टीना टप्पर के, जो अमलेश भैया पिक्चर बना हे, वो पिक्चर हा 24 तारीख को रिलीज होइस हे। तो जो पोस्टर लगाने वाले की गलती है, और ऐसे एक दो बार गलती हो जाथे, क्योंकि पोस्टर लगे रहिथे, अब जगह नहीं मिले भाई, कहाँ पे लगाऊं, कहाँ पे लगाऊं। लगाने वाला, पोस्टर लगाने वाला ना एक ही जगह लगाथे, जे जगह पोस्टर लगे रहिथे ना, वही जगह ही पोस्टर लगाथे। तो पिक्चर बंद हो चुके हे, तो पोस्टर लगाथे, लेकिन वो पिक्चर चलत हे, आजा डोली लेके आजा पिक्चर चलत हे, ओकर ऊपर वो पिक्चर लगाइस हे टीना टप्पर, जो अमलेश भैया के पिक्चर रहिस हे ओला, तो ओकर ऊपर लगा हे, तो लगाने वाले की गलती है, अमलेश भैया की गलती। कमेंट वमेंट आथे तो मोला अच्छा नहीं लगे कि मैं सुकून से काम करे आदमी हूँ, ना मतलब कुछ चीज के लालच है, ना काकरो से जलन हवे, ना कुछ ईर्ष्या नहीं है। मैं तो सब जन के भलाई चाहत हूँ हमेशा शुरू से। अगर पैसा ही कमाना रहितिस तो मैं यूट्यूब में ऐड करते हूँ रमी सल करके, उतना भी बहुत पैसा कमाते, लेकिन आज तक मैं ऐड नहीं करे हूँ, सिर्फ कॉमेडी दिखाना है करके आत रहे हूँ ना। आप सब जन से कोई पैसा नहीं ले हूँ मैं, तो बहुत अच्छा लगे सत्य करने ले मया दुलार देत रहे होते। और संगवारी हो, ये फैसला एकर सेती लेत हूँ कि कुछ जगह में जो मोर फैमिली है, माँ बहन, ओकर ऊपर भी गाली देते हैं, तो ये सब चीज़ नहीं सहन कर सकूँ कि जिकर मैं काम करता हूँ, ओमन ला गाली दिलाऊँ। मोला तो चल जाही, कोई दिक्कत नहीं है। संगवारी हो, और दिखला चुके हूँ आधा, आप मन वीडियो देखे हो भैया जो बोलिस हे तेला, और आधा वीडियो आप मन ला दिखलात हूँ संगवारी हो। ओह देख इतना दुख तकलीफ में है, मतलब मन में देख दुखी है, लेकिन वो हंसात भी है। आप मन ला लास्ट की वीडियो दिखलात हूँ, जो कॉमेडी करत हे, अपन जो भैरा काका वाला रिहिस ना, जो भैरा काका के रोल रिहिस हे, रोल वो वाला, वो वीडियो को दिखलात हूँ संगवारी हो आप मन ला। वो इतना दुख में है, परेशानी है, मन उदास सी है। और आदमी जब दिल में तकलीफ होथे, जब चोट पहुंचथे, कहिथे ना संगवारी, तो आदमी अकेलापन रहना सुकून में, मतलब अकेला सुकून खोजथे वहाँ। इतना भीड़ भड़ाका में नहीं कर सकूं करके। और भैया एक बात ऐसे भी बोले गए है आप मन ला कि वीडियो के माध्यम से देखे हो संगवारी हो, फिर भी मैं आप मन ला बतलात हूँ। भैया बोले गए है कि मैं हो सके तो पिक्चर के लाइन ला तो मैं छोड़हूँ करके बोले है। और कोई भी आदमी अगर पिक्चर के लिए मोर पास आही तो कृपया करके आप मन ह मत आओ, मैं ऐसे पिक्चर के काम नहीं कर सका। और एक बात और ऐसे बोले है संगवारी हो कि यूट्यूब में वीडियो शायद तक ही मैं हाँ पोस्ट कर पाऊँ अगर पहुंचत ब्रेक के बाद का टीवी न्यूज में मैं रखा कहीं पूरा तो रह सकते से वीडियो भाई साहब से साथ में फिर मुलाकात करूँ। ठीक है, बाय बाय, लव you. बंद होना नहीं।